इही ला तो मया कहिथे पगली। जब तक मया में दर्द न हो, अउ बिछड़े के गम न हो, संग मिले के खुशी न हो, तब तक प्रेम कहानी अधूरा रहिथे। ये प्रेम कहानी के तैं मोर हीरो अउ मैं तोर हीरोइन, फेर बना ले ना मोला अपन गोसाइन। देख राहुल, मैं कोनो परिवार अउ कोनो समाज ला नइ जानव। मैं बस अतका जानथव कि मोला तोर से मया हो गे हे। फेर अब का होही, तेला तो महूं ह समझ नइ पात हूं। प्रियंका काखर होही, राहुल के कि विशाल के? ए लइका हो, मोर बेटा के बिहाव में कोनो अड़चन झन पैदा करो, नहीं तो अपन जान के जिम्मेदार तुमन खुद हो। अपन टुरा के मोह में जो तैं करत हस ना, तेमा भगवान भी तोर साथ नहीं देने वाला है। चाहे आंधी आए या तूफान आए या कुछ भी आ जाए, आज मैं अपन जान में खेल के भी प्रियंका ला विक्रम के नहीं होन दंव। प्रियंका!